अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुह। आज हमारी सूरत का 5वां रुकू है। आइए शुरू करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वमन युज़्लिलिल्लाहु वमन युज़्लिलिल्लाहु फमा लहु मिन वलिय्यिन मिन बअदिही वतरज़्ज़ालिमीन लम्मा रअवुल अज़ाब यक़ूलून हल इला मरद्दिन मिन सबील वतराहुम युअरज़ून अलैहा खाशिईन मिनज़्ज़ुल्लि यंज़ुरून मिन तरफ़िन खफ़िय्य वक़ाल الذين آمنوا إن الخاسرين الذين خسروا أنفسهم وأهليهم يوم القيامة ألا إن الظالمين في عذاب مقيم وما كان لهم من أولياء ينصرونهم من دون الله ومن يضلل الله فما له من سبيل استجيبوا لربكم من قبل أن يأتي يوم لا مرد له من الله ما لكم من ملجأ يومئذ وما لكم من نكير فإن أعرضوا فما أرسلناك عليهم حفيظا إن عليك إلا البلاغ وإنا إذا أذقنا الإنسان منا رحمة
फरिह बिहा फरिह बिहा फरिह बिहा फरिह बिहा वइन तुसिबहुम वइन तुसिबहुम सय्यअतुम सय्यअतुम बिमा क़द्दमत बिमा क़द्दमत अयदीहिम अयदीहिम फ़इन्नल इंसाना फ़इन्नल इंसाना कफूर कफूर लिल्लाहि मुल्कुस समावाति वल अर्द लिल्लाहि मुल्कुस समावाति वल अर्द यख़्लुक़ु मा यशा यख़्लुक़ु मा यशा यहबु यहबु लिमन यशाउ लिमन यशाउ इनासन इनासन व यहबु वयहबु लिमन यशाउ ज़ुकूर लिमन यशाउ ज़ुकूर औ युज़व्विजुहुम औ युज़व्विजुहुम ذكرانا ज़ुकराना وإناثا वइनासा ويجعل वयजअल من يشاء मन यशाउ عقيما अक़ीमा إنه عليم قدير इन्नहु अलीमुन क़दीर وما كان لبشر वमा कान लिबशरिन أن يكلمه الله अन युकल्लिमहुल्लाहु إلا وحيا इल्ला वहयन أو من وراء औ मिन वराइ حجاب हिजाबिन أو يرسل औ युरसिला رسولا فيوحي रसूलन फयुहिया بإذنه बिइज़्निही ما يشاء मा यशा إنه عليم इन्नहु अलीमुन दोबारा फिर दोहराएं إنه علي حكيم इन्नहु अलियुन हकीम علي حكيم अलियुन हकीम وكذلك أوحينا वकज़ालिक औहैना إليك इलैका روحا रूहम من أمرنا मिन अमरिना ما كنت तदरी मा कुन्त तदरी ما الكتاب मल किताबु ولا الإيمان वलल ईमानु ولكن جعلناه वलाकिन जअलनाहु نورا نهدي नूरन नहदी به من نشاء बिही मन नशाउ من عبادنا मिन इबादिना وإنك لتهدي व इन्नक लतहदी إلى صراط इला सिरातिम مستقيم मुस्तकीम صراط الله الذي सिरातिल्लाहिल्लज़ी له ما في السماوات लहू मा फिस्समावाति وما في الأرض व मा फिल अर्द ألا إلى الله अला इलल्लाहि تصير الأمور तसीरुल उमूर ألا إلى الله अला इलल्लाहि تصير الأمور तसीरुल उमूर। कल इंशाअल्लाह हमने सूरत हामीम सजदा शुरू करनी है। हमारे 6 पारे कंप्लीट हो गए। कल इंशाअल्लाह हमने हामीम सजदा शुरू करनी है।